श्रीपञ्चमुखी हनुमान कवचं विनियोगः। ॐ अस्य श्रीपञ्चमुख हनुमान मन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः गायत्री छन्दः। श्रीपञ्चमुख विराट हनुमान देवता ह्रीं बीजं श्रीं शक्तिः क्रौं कीलकं क्रूं कवचं क्रैं अस्त्राय फट् मम सकल कार्यार्थ सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरं यत्कृतं देवदेवेशी ध्यानं हनुमतः प्रियं। पञ्चवक्त्रमहाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं। पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं दृष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम्। अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम्। पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिक्रन्तनम्। उत्तरशौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम्। ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम्। दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिं। खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं। भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम्। प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनम्। सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं। वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटैरपि पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि। मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनं। शत्रुसंहरमां रक्ष श्रियदापयं हरिम्। ॐ हरिमर्कटाय स्वाहा। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरं यत्कृतं देवदेवेशी ध्यानं हनुमतः प्रियं। पञ्चवक्त्रमहाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं। पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं दृष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम्। अस्यैव दक्षिणं वक्त्रं
नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम् पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिक्रन्तनम् उत्तरसौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम् ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम् दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिं खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम् प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटे रपिशोभिताङ्गं पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनं शत्रुसंहरमां रक्ष श्रियदापयं हरिम् ॐ हरिमर्कटाय स्वाहा। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरं यत्कृतं देवदेवेशी ध्यानं हनुमतः प्रियं पञ्चवक्त्रमहाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदम् पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं द्रष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम् अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम् पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिक्रन्तनम् उत्तरसौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम् ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम् दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिं खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि
धारयन्तं भजाम्यहम् प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटे रपिशोभिताङ्गं पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनं शत्रुसंहरमां रक्ष श्रियदापयं हरिम् ॐ हरिमर्कटाय स्वाहा। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरं यत्कृतं देवदेवेशी ध्यानं हनुमतः प्रियं पञ्चवक्त्रमहाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं दृष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम् अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम् पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिक्रन्तनम् उत्तरसौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम् ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम् दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिं खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम् प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटे रपिशोभिताङ्गं पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनं शत्रुसंहरमां रक्ष श्रियदापयं हरिम् ॐ हरिमर्कटाय स्वाहा। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरं यत्कृतं देवदेवेशी ध्यानं
त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदम् पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं द्रष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम् अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम् पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिक्रन्तनम् उत्तरसौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम् ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम् दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिं खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम् प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटे रपिशोभिताङ्गं पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनं शत्रुसंहरमां रक्ष श्रियदापयं हरिम् ॐ हरिमर्कटाय स्वाहा। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरं यत्कृतं देवदेवेशी ध्यानं हनुमतः प्रियं पञ्चवक्त्रमहाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदम् पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं द्रष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम् अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम् पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिकृन्तनम् उत्तरसौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम् ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम् दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं
हनुमन्तं दयानिधिं खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम् प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटे रपिशोभिताङ्गं पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनं शत्रुसंहरमां रक्ष श्रियदापयं हरिम् ॐ हरिमर्कटाय स्वाहा। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरं यत्कृतं देवदेवेशी ध्यानं हनुमतः प्रियं पञ्चवक्त्रमहाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदं पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं द्रष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम् अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम् पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिक्रन्तनम् उत्तरशौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम् ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम् दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिं खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम् प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटे रपिशोभिताङ्गं पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनं शत्रुसंहरमां रक्ष
श्रियदापयं हरिम्। ॐ हरिमर्कटाय स्वाहा। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरम् यत्कृतं देवदेवेशी ध्यानं हनुमतः प्रियम्। पञ्चवक्त्रमहाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदम्। पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं द्रष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम्। अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम्। पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिक्रन्तनम्। उत्तरशौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम्। ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम्। दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिम्। खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं। भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम्। प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटे रपिशोभिताङ्गं पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनम् शत्रुसंहरमां रक्ष श्रियदापयं हरिम्। ॐ हरिमर्कटाय स्वाहा। ईश्वर उवाच अथ ध्यानं प्रवक्ष्यामि शृणु सर्वाङ्गी सुन्दरं यत्कृतं देवदेवेशी ध्यानं हनुमतः प्रियम्। पञ्चवक्त्रमहाभीमं त्रिपञ्चनयनैर्युतं बाहुभिर्दशभिर्युक्तं सर्वकामार्थसिद्धिदम्। पूर्वं तु वानरवक्त्रं कोटिसूर्यसमप्रभं द्रष्टाकरालवदनं भ्रुकुटिकुटिलेक्षणाम्। अस्यैव दक्षिणं वक्त्रं नारसिंहं महाद्भुतम् अत्युग्रतेजो वपुषा भीषणं भयनाशनम्। पश्चिमे गारूढं वक्त्रं वक्रतुण्डमहाबलं सर्वनागप्रशमनं विषभूतादिक्रन्तनम्। उत्तरशौकरवक्त्रं च कृष्णदीप्तभौमपं
पाताले सिंहं वेतालं ज्वररोगादिकृन्ततम् ऊर्ध्वं हयाननं घोरं दानवान्तकरं परं येन वक्त्रेण विप्रेन्द्र ताटकाख्यं महासुरम् दुर्गते शरणं तस्य सर्वशत्रुहरं परं ध्यात्वा पञ्चमुखं रुद्रं हनुमन्तं दयानिधिं खड्गं त्रिशूलं खट्वाङ्गं पाशमङ्कुशपर्वतं मुष्टौ तु कौमोदकौ वृक्षं धारयन्तं कमण्डलुं भिन्दिपालं ज्ञानमुद्रां दशविमुनिपुङ्गव एतान्यायुधजालानि धारयन्तं भजाम्यहम् प्रेतासनोपविष्टं तं सर्वाभूषणभूषितं दिव्यमाल्याम्बरधरं दिव्यगन्धानुलेपनं सर्वैश्वर्यमयं देवं हनुमद्विश्वतोमुखं पश्चास्यमच्युत अनेकविचित्रवर्णं वक्त्रं सशङ्खविभूतं कपिराजवीर्यं पीताम्बरादिमुकुटे रपिशोभिताङ्गं पिङ्गाक्ष्यमञ्चनिसुतं हर्निशं स्मरामि मर्कटस्य महोत्साहं सर्वशोकविनाशनं शत्रुसंहर मां रक्ष श्रियदापयं हरिम् ॐ हरिमर्कटाय स्वाहा।